ये देखो, आज हमर संगवारी आहे मड़ई माने बर। मड़ई माने जात हन हमन ह पहिली ले। हाय कर दे नोनी, बाय करिया। हाँ, पैसा धरे हे, मड़ई करी नोनी। का खाबे मड़ई में? हैं? गुपचुप खाबे? गुपचुप खाबे? हाँ भाई, चल, गुपचुप। अब मिर्ची भजिया खवाही है। आ दे मौसी है। खाबे कि खवाही? चल। चल, के किलो खाबे? के किलो खाबे बता दे, किलो में दूँ कहा थे। के किलो खाबे नोनी? देखो मोर भाई ला, अरे वाह, तेरे जूता उता लगा, पूरा रेडी हे। का का लेबे मड़ई में? मैं हा एक ठा टेक्टर लूँ, हाँ। अउ एक ठा कार लूँ। मोर बर कहात हूँ, अपन बर नहीं पूछत तोला। तो बर? तो बर एक ठा संगवारी हो, देखो, अतना कन का ले हे, एक झोला ले, एक झोला, दू झोला, अउ झोला वाले मन तो आगे दिखात में अतना कन साग ले हे। पूरा महीना भर के साग ला ना पाट। बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कइसे हो आप मन? आशा करते सब जन स्वस्थ, मस्त, कुशल, मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हवन। तो बहुत दिन के बाद में हा ब्लॉग बनात हव संगवारी हो। तो आज हमर गांव के मड़ई हरे, मड़ई स्पेशल ब्लॉग आप मन ला देखे बर मिली। ए साल हमर गांव में मानस गान प्रतियोगिता नइ होए हे संगवारी हो, काबर कि बहुत बड़े आयोजन अउ भव्य आयोजन होने वाला हवे हमर गांव में। 1 से 7 फरवरी के बीच में भागवत कथा होने वाला है पंडित युवराज पांडे जी के। तो आप जम्मो झन ला झारा झारा नेवता है, हमर गांव में आहू संगवारी हो और सुंदर भागवत कथा के आनंद लुहू, अपन जीवन में अमल करहू। ओकर कारण मानस गान सम्मेलन नहीं होए हे, सीधा भागवत होई करके। और मड़ई रखे हेवे आज हरे, मतलब 21 जनवरी के मड़ई हरे, आज 21 जनवरी। तो आगे के ब्लॉग में हमर गांव के मड़ई देखे बर मिलही, लेकिन मैं तो घूम के आ गए हूँ, आप मन ह आगे देखू। कई गांव गए हैं, पहली मड़ई है जेमे मैं तीन चार गांव चल देव संगवारी हो मड़ई घूमे बर। संगवारी मन सन गे रहे हूँ, फिर अभी मम्मी मन सन जाहूँ, अभी मोर बहन अउ मैं जाबो, मोर माँ मन चल दे पहली से, मोर बुआ मन आ रहिस ना तेकर मन साथ। तो चलो ब्लॉग में बने रहो, देखथन का माहौल हे। अउ इतना देर बनाए हो, ज़्यादा भीड़ नहीं रहिस हे, जब मोर सहेली मन संग गे रहे हूँ, अउ अभी जाके देखबो का माहौल हे तेला। तो ब्लॉग में आप मन बने रहो और पूरा देखो वीडियो ला, मस्त एंजॉय करो संगवारी हो। अरे हो, मड़ई घूमे ल जात हन हमन ह। संगवारी, संगवारी। हम ये देखो, आज हमर संगवारी आहे मड़ई माने बर। मड़ई माने ल जात हन हमन ह पहिली ले। हाय कर दे नोनी, बाय करिया। हाँ, पैसा धरे हे, मड़ई करी नोनी। का खाबे मड़ई में? हैं? गुपचुप खाबे? गुपचुप खाबे? हाँ भाई, चल, गुपचुप। अब मिर्ची भजिया खवाही है। आ दे मौसी है। खाबे कि खवाही? चल। चल, के किलो खाबे? के किलो खाबे बता दे, किलो में दूँ कहा थे। के किलो खाबे नोनी? चाट बना है संगवारी हो, बनाए नहीं हन, बनवा हन, ये दे भैया मन कर मेघा चाट कॉर्नर। ये दे आप मन भी यहाँ आहू भैया मन के पास खाए बर। चल खा के बता संगवारी कैसे लागे हे। अउ हाथ दे लइका वाली लइका। का खाते नोनी? चाट खाते? हैं? हाथ दे मोर चिचुआवा दे मोर ह। बन लगी है? हैं? मस्त लागे। चल, महूँ खातो संगवारी हो, गिरा थे झोर मन ह। देखो, कान के देखा थे मैडम जी है। मोला नहीं लेना है संगवारी हो। बढ़िया बढ़िया दिखा थे, देखो मस्त सुंदर सुंदर। हमन यहाँ देहन। बड़े बड़े मन दिखा थे छोटे छोटे। मैं सोना वाले पहने हूँ कह देने। तो बहनी मन ला बता देवे। ज्यादा नहीं भरे हे मड़ई ह अभी। चप्पल लेना है मोला। मन घूम डरन मड़ई, बड़ा कन खा हन का का, वीडियो नहीं बना हो लेकिन। ए दिए के बने बने आहे साड़ी। तो एती अउ हे चप्पल जूता। एक परत अउ आहूँ संगवारी हो, मैं ह ए पहली घाव हरे, मम्मी मन सन अउ आहूँ। देखो मोर भाई ला, अरे वाह, तेरे जूता उता लगा, पूरा रेडी हे। का का लेबे मड़ई में? मैं ह एक ठा ट्रैक्टर लूँ, हाँ। अउ एक ठा कार लूँ। मोर बर कहात हूँ, अपन बर नहीं पूछत तोला। तो बर? तो बर एक ठा पुतरी लूँ। छी, मैं नहीं खेलूँ। मोर बर जूता लेबे। नहीं ले। लेबे। नहीं ते ले। कैसे पहने जूता है? हा दे। ले त तो बर हे वाला लूँ, एकदम स्मार्ट लगा हे। छा गे मड़ई मेरे राजकुमार। सगाना पगा। कहाँ जात हन? चलो गाइस, मड़ई घूमे बर जाबो। मोर तीसरा ट्रिप हरे। तोरिया। पहला। तोर रे? तीसरा। या तीसरा। चलो, मड़ई में पहुँच के दिखाथन का हे वहाँ, तुम बने रहा। संगवारी हो, चालू हो गए हे मड़ई हिचकल ले, बड़ भीड़ हवे, देख सकथो। महू चढ़ा का रही। चल ना, चढ़ जाए, में जाबे का? नहीं, हम कूदे वाला में। ये दिही कर ले भीड़ चालू हो गए हे। हमन ला सड़क के ऊपर जाना है अभी। अभी तो चप्पल वाले लगा हे। यहाँ से सब होती, बहुत ज्यादा भीड़ है। चलो आगे चल के दिखाता हूँ आप मन ला। एन मिष्ठान भंडार वाहत हे। देखा तो, देखा तो, आ संता लेबो। बड़ भीड़ हे संगवारी हो, आज बड़ई मन घूमत हन अभी। संगवारी। हो गए, घूम डरे। बहुत भीड़ हे संगवारी हो, बंद करत में वीडियो ला, मोबाइल पटका जाही नहीं ते। अरे हो, यहाँ दे डहर हमन साग भाजी वाले डहर। अब वो बड़ भीड़ हे बे होती। कहे कर दिखत रही। हमर माँ मन ला खोजत हन, दिखत नहीं है वो। कदे कदे रे? मिथलेश्वरी घर कर गए, कोई जगह दिखे नहीं। अब मैं वीडियो चालू च रखे हूँ, एती पूरा साग भाजी हेबे, वहाँ दे हेबे संगवारी हो। मिल गए, मिल गए। एती साग भाजी, पूरा साग वाले हे एती, देख सकते हो, बाबा पे देखे ना। साइकिल में आ रहे थे, तमरा रहे थे। संगवारी हो, देखो, अतना कन साग ले हे, एक झोला ले, एक झोला, दू झोला, अउ झोला वाले मन तो आगे दिखात में अतना कन साग ले हे। पूरा महीना भर के साग ला ना बांट रे भाई, ते तारे एक ठा झोला, दू ठा झोला, चार झोला है टोटल। झोला रहा है, देख सकते हो। मैं भी पकड़ी हूँ, मैं भी पकड़ी हूँ। हमन तीनों झन झोला धरे, मैं साग ले लाहन, मड़ई करे ल नियान मन ह। दादी मन का झोला मन ला रखे हन, संगवारी हो दिखत हे। बिचारी मन झोला राखत हे। हमन घूमे जाबो अब, मड़ई घूमबो, साग भाजी हो गे ले आगे। साग भाजी ले लास में। हाँ, आधा मड़ई निकल गए हमारे साग भाजी लेवई में। सस्ता नहीं आज। या, तो पूरा महीना भर के ले लेत ना वो। महीना भर कहाँ चली? पूरा करबो। साल भर चल के काम। हाँ। जसौदी महंगा ही था। अरे, यह बाजा वाले मन तो जात हे। चलो, आधा मड़ई खत्म हो गया, घर जात हे। चल ना, एकरे कर खाबो। बारी हमन आन अभी चाट गुपचुप खाए बर, ये देखो, बहुत ज्यादा भीड़ हेबे। ग्राहक मन पूरा बैठे, देख सकते हो, बहुत भीड़ जात हे पूरा यहाँ तक। अभी मन लाइन में लगे हे लड़कियां लोग। कृपया अपनी बारी का प्रतीक्षा करें। एक हाफ में सादा कर दे। भीड़ ला देख सकते हो, कितना ज्यादा भीड़ है तेला। आप देखो, पूरा यहाँ से पूरा वहाँ तक के, मतलब, ओ my God, इतना भीड़ है। ये कहाँ भीड़ है संगवारी, हमर कैमरा में कवर नहीं होते, देख सकते हो कितना भीड़ है तेला। हमन अभी यहाँ भीड़ होवत हे। अभी, मतलब, अभी रात का नहीं, असली भीड़ है। अभी भरावत हे। अब लग रहा है अरमरीकला में मड़ई हो रहा है। हमन अभी गुपचुप खाए बर बैठे हैं यहाँ पास, खाए हैं जैसे। कृपया अपनी बारी का प्रतीक्षा करें। संगवारी साग गरम गरम बनावत, बड़ा मस्त है। आज सीधा आगी में डालत जात हे। ए, मोर नोहर हे आ। ओ, चाकू छुरी मत चलेगी ना, पुलिस मतलब सेना वेना सब मन आए हे, वो देख सकते हो। अउ राजकुमार एती खावत हे बे चाट, अउ ओती तको खात हे चाट। फोकस नहीं होवत कैमरा, इतना ज्यादा भीड़ हे बे। और दू प्लेट खात हो कहात हे। मामन कति के? हैं? का हो गए? करहा खात हे। एती ये खात हे बे। मैं तो कुछ नहीं खाई हूँ। Finally, my gupchup is here. And रेडी खाने के लिए। तो चलो खा के देखथन कैसे बने आज के मड़ई के। बाय करो। चल। कतका? 40। ये दे, बाटू के बाटू। संगवारी, हमन मेन रोड में आ गे हवन। हाँ। काय? काय? ये देखो, हाँ, भीड़ होती है, वो आगे हवे, लेकिन हमन नहीं जात हन। चलो। पे देकर हमन लेवत हन तांबा के अंगूठी, जो कि स्वास्थ्य के लिए बहुत अच्छा माने जाथे। शरीर के ना जो तापक्रम होथे, मतलब ओला ठीक से रखथे। ये देखो बहिनी मन, गरिमा सीजी ब्लॉग में देखो, ठीक है। लगा के देख, खुशबू देवी ले रही है। अभी भी ढीला लगा है। ढीला लगा है? एक ठन हे। हाँ? चिल्हर नहीं है। चिल्हर नहीं है कथे? एक और लेंगे, 30 में दोगे? 30 में दो। 30 में दो ले लो, 30 रुपये दे दो। संगवारी हो, हमन मड़ई घूम के आ गे हवन और ये साल के मड़ई कुछ खास नहीं लगिस मोला, काबर कि कुछ ले नहीं हन, खाली खाए बस हवन। तो कैसे लगिस व्लॉग हा, बताहू कमेंट करके। उम्मीद करथों अच्छा लगिस होही, जैसे भी रिहिस हवे। तो मिलबो नया व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।